हक हमारा आजादी है, हक हमारा आजादी, हम छीनते रहेंगे आजादी, हम छीनते रहेंगे। नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्तु असीं तव्हांखे जाम शोरो खां ख़बर ॾींदा हलूं त सॼे मुल्क जे ॿिनि शहरनि वांगुरु जाम शोरो ज़िले में पिणु 5 फरवरी खे कश्मीर डे तौरु मल्हायो वियो आहे। ॾियारे जी मुनासिबत सां कश्मीरी भाइरनि सां यकजहती जो इज़हार तौरु एडिशनल डिप्टी कमिश्नर जाम शोरो शौकत अञण जी सरबराही में अॼु अल्लाहवाला चौक कोटड़ी खां प्रेस क्लब कोटड़ी ताईं हिकु पुरजोश रैली कढी वई। रैली जी पुॼाणी ते रैली खे ख़िताब कंदे एडिशनल डिप्टी कमिश्नर जाम शोरो चयो त कश्मीरियुनि खे आज़ादी सां रहण ॾिनो वञे। रैली खे ख़िताब कंदे हिन आलमी ताक़तनि ते ज़ोर भरियो आहे त इहे अक़वाम मुतहिदा जी क़रारदादनि ते अमल दरामद खे यकीनी बणाईंदासीं। कश्मीरियुनि खे हक़ ॾियण लाइ भारत खे पाबंद कनि जेको कश्मीरी बुनियादी हक़ आहे। हिन चयो आहे त भारत ख़ाली हथियारनि ऐं कश्मीरी मुस्लमान ते ज़ोर जा पहाड़ किराए छॾिया आहिनि ऐं इंसानी हक़नि खे लताड़ियो पियो वञे। हिन चयो आहे त कश्मीर में भारत फ़ौज तरफ़ां जारी ज़ुल्म मां भारत जो असली चेहरो साम्हूं अची रहियो। हिन चयो आहे त असां पंहिंजे कश्मीरी भाइरनि जी हिमायत जारी रखंदासीं ऐं दुनिया साम्हूं भारत जो लिकायल चेहरो बेनिकाब कंदासीं। हिन चयो आहे त इंडिया जे हेठि धर्म जे करे इहो इशू अञा ताईं हल न थी सघियो आहे जॾहिं त इहो ॾींहुं परे न आहे जॾहिं कश्मीर पाकिस्तान बणंदो। हिन चयो त असां कश्मीर सां हर ॾुख जी घड़ी में गॾु आहियूं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।